अस आकाशवाणी दे कठुआ केंद्र थमां बोल्ला करने आं, 102.2 मेगाहर्ट्ज उप्पर। संझा दे 6 बजियै ते 30 मिंट होआ 'रदे न। आओ हून सुनचै करसान भ्राएं दा कार्यक्रम किसान वाणी। कार्यक्रम किसान वाणी दे प्रायोजक न कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। अरे, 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 क्या कर रहा है? इधर, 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 हम बोल रहे हैं, तेरे बीजू का। उतला बोल रहा है? हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं? मतलब? देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी, तो उपज कैसे सेहतमंद होगी, हैं? अरे, पहले ऐसा नहीं था। पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे, अब पहली वाली बात कहाँ? पर अब तो सब यही डाले हैं। सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं। सच है? रे बेटे, एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा। माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती। कार्यक्रम किसान वाणी सुनने आह्ले सभनें करसान भ्राएं गी अपने दोस्त अमरजीत पासेआ जै हिंद ऐ। ते करसान भ्राओ, जे गल्ल करचै जि'यां जेह्ड़ा अज्ज दा जेह्ड़ा मौसम ऐ, काफी सारी गर्मी ते धुप्प बी बड़ी शैल इसलै लग्गा दी ऐ। आखने दा भाव एह् ऐ कि करसान भ्राएं बास्तै एह् बड़ी इक शैल गल्ल ऐ कि जेह्ड़ी साढ़ी, असें जेह्ड़ी मुक्ख फसल कनक ते जां सरेआं बगैरा जि'नें करसान भ्राएं लाई दी ऐ, ओह् बी इसलै पक्कने दे उप्पर ऐ। ते करसान भ्राएं बास्तै एह् बड़ी इक खुशी आह्ली गल्ल ऐ कि साढ़ी जेह्ड़ी फसल ऐ, एह् पक्कियै जिसलै त्यार होनी ऐ ते करसान भ्राएं अपने एह्दी बाड्ढी बी करने गी त्यारी अपनी करनी लोड़चदी ऐ। कैंह् जे जि'यां हून थोह्ड़े गै दिनें बसाखी दा ध्यार आने आह्ला ऐ ते उस ध्यारै दे कन्नै गै साढ़ी जेह्ड़ी कनक फसल ऐ जेह्ड़ी, ओह्दी जेह्ड़ी बाड्ढी ऐ, ओह् करसान भ्राऽ बड़े चाऽ कन्नै करदे न। इसलै जे गल्ल करचै ते जेह्ड़े असें बाड्ढी आह्ले साढ़े जेह्ड़े औजार न, जि'यां दातलियां, दरातियां, दंदलां बगैरा जेह्ड़ियां होंदियां न, ओह् करसान भ्राएं इसलै साफ सुथरियां करी लैनी चाहिदियां, की जे असें बेल्ले सिर अपनी जेह्ड़ी कनक दी जेह्ड़ी बाड्ढी ऐ, ओह् करनी ऐ। इस बेल्लै जे गल्ल करचै ते मते सारे करसान भ्राएं अपनी जेह्ड़ी सरेआं, जेह्ड़ी तिलहनी फसल, जेह्ड़ी सरेआं लाई दी ही, मते सारे करसान भ्राऽ ओह्दी बाड्ढी करा बी करदे न ते कुछें करी बी लैती दी ऐ। जि'नें करसान भ्राएं अपनी सरेआं दी बाड्ढी करी लैती ऐ, उ'नें करसान भ्राएं गी चाहिदा ऐ कि सरेआं बड्ढियै ते अपनी इस चाल्ली रक्खनी ऐ तां जे ओह्दा जेह्ड़े बंडल जेह्ड़े बनाने न, जेह्ड़ा ओह्दा असें जित्थै किट्ठी करनी ऐ, ओह् इस चाल्ली करचै कि साढ़ी जेह्ड़ी सरेआं ऐ जेह्ड़ी, ओह् मिट्टी कन्नै निं मिली जा, जां जेह्ड़ी साढ़ी मिट्टी जिस असीं जगह पर रक्खा ने आं, कोई उत्थै ऐसियां दरेड़ां निं होन, की जे सानूं ओह्दी जेह्ड़ी पैदावार ऐ, जेह्ड़ी ओह्दी फसल ऐ, जेह्ड़ी मतलब सरेआं, ओह् सानूं मिलै गै निं। असीं थल्लै कोशट एह् करनी ऐ कि तरपाल होऐ ते ओह् बछाई लैनी ऐ, की जे जिसलै साढ़ी सरेआं पक्की गेदी इसलै, ते जिसलै ओह् झड़नी ऐ ते ओह् तरपाल दे उप्पर ही पवै ते सानूं ओह्दी फसल दी जेह्ड़ी पैदावार ऐ, ओह् असानी कन्नै मिली जा। एह् सारियां गल्लां निक्की निक्कियां ते होंदियां न, पर करसान भ्राओ, एह्दे उप्पर ध्यान करना बड़ा गै जरूरी ऐ, की जे इसलै फसल पक्की दी ऐ। पक्की दी फसल गी सांभना इक करसान भ्राऽ बास्तै इक बड़ी शैल गल्ल होंदी ऐ और एह्दे उप्पर ध्यान देना बड़ा गै जरूरी ऐ। ते जिसलै हून गल्ल करा ने असीं कनक फसल दी, कनक फसल च बी इसलै करसान भ्राएं दी, काफी सारे करसान भ्राएं दी जेह्ड़ी ऐ कनक फसल ऐ, ओह् इसलै अपना रंग बदला करदी ऐ। ते रंग बदलने दा भाव एह् ऐ कि थोह्ड़े गै दिनें बाद ओह्दी बी जेह्ड़ी कटाई ऐ, ओह् असें करी लैनी ऐ। और करने बास्तै असें करसान भ्राओ केह् करना ऐ कि अगर जे थ्रैशर कन्नै बी करानी ऐ, ओह्दे च बी असें अपनी सावधानियां बरतना बड़ा गै जरूरी होई जंदा ऐ, की जे थ्रैशर इक ऐसी चीज ऐ कि मशीनी कम्म ऐ। मशीनी कम्म च करसान भ्राओ ध्यान देना बड़ा जरूरी होंदा ऐ, की जे असें थोह्ड़ा हारी बी अगर ढिल्ल बरतगे, ओह् ढिल्ल सानूं इक नुकसान बी देई सकदी ऐ। असें ध्यान एह् करना ऐ कि थ्रैशिंग करदे बेल्लै करसान भ्राओ, असें ढिल्ले कपड़े जेह्ड़े नेईं पाने, खु'ल्ले कपड़े आखने दा भाव एह् ऐ, ओह् नेईं पाने, हत्थ च कड़ा बगैरा नेईं पाना। और लाग्गै बन्नै असें बीड़ी सिगरट दा जेह्ड़ा सेवन ऐ, ओह् बी निं करसान भ्राओ करना, की जे ऐसा निं होऐ कि जेह्ड़ी साढ़ी सुक्की दी फसल ऐ, बीड़ी सिगरट अग्ग दे कन्नै सानूं नुकसान देई जा। एह् सारियां गल्लां करसान भ्राओ ध्यान च रक्खना लोड़चदियां न। ओह्दे कन्नै कन्नै गै करसान भ्राओ, जिसलै असें थ्रैशिंग कराने आं ते पानी बी अपने लाग्गै रक्खना, बाल्टियां, दो चार बाल्टियां बी लाग्गै रक्खी लैनियां, की जे कदी ऐसा निं होऐ कि साढ़ी जेह्ड़ी फसल ऐ उसी कोई अग्ग लग्गी जा, कोई थ्रैशिंग च बी कोई ऐसे, केई बारी ऐसे चंगेड़े निकलदे न कि साढ़ी फसल सुक्की दी होंदी ऐ और ओह् करसान भ्राऽ गी नुकसान दिंदी ऐ। एह् सारियां गल्लां करसान भ्राओ असें ध्यान च रक्खनियां, की जे इसलै फसल पक्का दी ऐ। इसलै बी करसान भ्राओ असें कोशट एह् करनी ऐ कि अपनी फसल दे लाग्गै बन्नै कोई बी अग्ग दा कम्म निं करना, सिगरट बीड़ी ओह् निं ऐ सुट्टनी, की जे कदी ऐसा निं होऐ कि सारी चीजां सुक्की दियां न कि अग्ग पकड़ै ते करसान भ्राऽ दी जेह्ड़ी फसल ऐ ओह् इसलै खराब होई जा। एह् सारियां गल्लां करसान भ्राओ ध्यान च रक्खना जरूरी बनी जंदियां न। अच्छा, दूई गल्ल करसान भ्राओ एह् ऐ कि असें बड़े बारी अपने प्रोग्राम राहें तुसें कन्नै गल्लबात बी करने आं कि एह् जेह्ड़ा 2022 ऐ, एह्दे च असें बड़ा चिर पैह्लें बी बोलदे रेह्, हून बी बोलने आं कि करसानें दी जेह्ड़ी आमदन ऐ ओह् दुगनी करनी ऐ। ते करसान भ्राओ, आमदन दुगनी असें इ'नें फसलें लाइयै गै नेईं करी लैनी, एह् धान जां कनक फसल लाइयै गै नेईं होनी। दुगनी जेह्ड़ी आमदन ऐ ओह् करसान भ्राओ असें अपनी करसानी दे कन्नै कन्नै जेह्ड़े कम्म धंधे होई सकदे न ओह् करने न, जि'यां भेड बक्करी पालन ऐ, मधुमक्खी पालन ऐ, मछली पालन ऐ, डेयरी फार्मिंग ऐ, कुक्कड़ी घर ऐ, रेशम कीट पालन ऐ। एह् सारे गै करसान भ्राओ करसानी दे कन्नै कन्नै कम्म करी सकदा ऐ। ते एह् कम्म करने कन्नै गै करसान भ्राओ साढ़ी जेह्ड़ी आमदन ऐ एह् दुगनी होनी ऐ। हून तुस जि'यां करसान भ्राओ इसलै नवरात्रें दा दिन चला करदे न, जि'नें करसान भ्राएं फुल्लें दी खेती लाई दी ऐ जां जिं'दे कोल इसलै फुल्ल न, ओह् बड़ा शैल चाल्ली इसलै उं'दा इक आमदन दा जेह्ड़ा साधन ऐ ओह् बने दा ऐ। ते करसान भ्राओ, आमदन दा साधन उं'दे बास्तै ही ऐ जि'नें लाए दे न। ते करसान भ्राओ, असें एह् लाना बड़ा गै जरूरी होई जंदा ऐ, की जे करसानी दे कन्नै कन्नै एह् सारे कम्म धंधे करसान भ्राऽ अपने असानी कन्नै करी सकदा ऐ। ते करसान भ्राऽ अगर एह् कम्म करग ते करसान भ्राऽ ओह्दी आमदन जेह्ड़ी दुगनी ऐ ओह् तां होनी ऐ, नेईं ते एह् जेह्ड़ी दो जां तिन्न फसलां लाइयै करसान भ्राऽ दी आमदन दुगनी नेईं होई सकदी। असें की निं करसान भ्राओ करसानी दे कन्नै कन्नै इं'दे आह्ले पास्सै बी अपना थोह्ड़ा जेह्ड़ा रुझान ऐ, ओह् गैं ऐ, ओह् बधाचै, तां जे 2022 तक जि'यां असीं आखदे आए आं कि करसानें दी जेह्ड़ी आमदन ऐ ओह् दुगनी करनी ऐ, ते करसान भ्राओ ओह् दुगनी तां गै होनी ऐ, इ'नें कम्में धंधे आह्ले पास्सै बी असें अपना जेह्ड़ा ध्यान ऐ ओह् देना ऐ। ते करसान भ्राओ, गल्लां थुआढ़े कन्नै असीं करदे गै रौह्ना ऐ, होर बी करनियां न। की निं सुनी लैचै इक भेंट वार्ता, फ्ही करने आं अगली गल्लबात। एह्दे च एक्सपर्ट न JAEO Amit Gupta होरी, जेह्ड़े कि इसलै अपने कठुए च कार्यरत न। इं'दे कन्नै गल्लबात करा दियां न मनीषा भगत होरी। आओ सुनी लैचै करसान भ्राओ एह् भेंट वार्ता, फ्ही करने आं अगली गल्लबात। किसान वाणी सुनने आह्ले सभनें किसान भ्राएं दा स्वागत ऐ। सभनें थमां पैह्लें अपना नांऽ ते अपने कम्मकाज दे बारै दस्सो। मैं अमित गुप्ता, Junior Agriculture Extension Officer, Kathua, Chief Agriculture Kathua तो आए दा ऐ। जी डाक्टर साहब जी, थुआढ़ा साढ़ी इस स्टूडियो च स्वागत ऐ। जी, thank, शुक्रिया जी। जी डाक्टर साहब जी, जेह्ड़ा अज्ज विशे जेह्दे पर असें गल्लबात सांझी करगे ओह् ऐ अजोला पर। ते सभनें थमां पैह्लें साढ़े किसान भ्राएं दस्सो कि अजोला फार्मिंग जेह्ड़ा ओह् केह् ऐ, साढ़ा किसान भ्राऽ अजोला दी खेती ओह् कि'यां करी सकदा ऐ? अजोला इक ना, इक पशु धन के लिए ना इक सदाबहार चारा ऐ। जी। ठीक ऐ जी। एह् तुसी हून जि'यां आने टाइम जमीनां बी घटा दियां, जेह्ड़े बन हे साढ़े जंगल हे ओह् बी घटी जा दे। ते हून असी एही गल्ल ऐ कि ताहीं ते असी अजोला गी प्रमोट करना ऐ। अजोला असी कुतै बी लाई सकने आं, अपने घर च कोई जगह तो स्पेस होए साढ़े कोल, कोई बी जगह होए, उत्थै असी अजोला दी फार्मिंग करी सकने आं। अजोला इक किस्म दा इक फर्न ऐ। जी। जेह्ड़ी तुसी दिक्खेओ ना, कोई तलाऽ च, नैह्रा च इक काई जी, काई निं जम्मी दी होंदी, सैल्ली। जी, जी, डाक्टर जी, जि'यां अस दिक्खने आं, जि'यां झोना लाए दा होंदा ऐ, ओह्दे उप्पर बी सैल्ली सैल्ली परत जेह्ड़ी होंदी ऐ। हां, भी ओह् इक आर्गेनिक टाइप दी ऐ। एह्दे नाल एह्दे जेह्ड़ी खरपतवार ऐ ना धानै बिच, ओह् बी, ओह् अजोला ओह् बी कंट्रोल करदा ऐ, उसी बधन निं दिंदा। असी वीडीसाइड करने होन्ने, ओह् असी चाहे अगर ओह् बी असी घटाई सकने आं, अगर अजोला असी धानै दे बिच, धानै दी जिसलै खेती होंदी ऐ, ओह्दे बिच असी अजोला लाई देचै। जी। डाक्टर जी, जेह्ड़ा धानै च जेह्ड़ी काई होंदी ऐ, ओह् अलग होंदी ऐ ते अजोला जेह्ड़ी ऐ, ओह् अलग ऐ? नेईं, नेईं, सेम ही चीज ऐ। हां जी। ओह् जेह्ड़ी अगर तलाऽ च ऐ, ओह् बी इक किस्म दा ओही रूप ऐ, सेम चीज होंदी ओह्। डाक्टर साह्ब जी, हून साढ़े किसान भ्राएं दस्सो कि जेह्ड़ी अजोला ऐ, एह्दी बनाने दी विधि केह् ऐ? बनाना बड़ा आसान। अजोला है बी बड़ा ही आसान। एह् तुसी ना अपने घर अगर कुसै कोल जगह ऐ, कच्ची जगह ऐ, जां कोई शीट लाइयै बी बनाई सकदा। कोई 6 बाय 6 दा इक असी गड्ढा खोदी लैएआ, ठीक ऐ? 6 बाय 6 दा गड्ढा खोदी, 6 फुट 6 फुट दा, उसदे बिच असी 20 सैंटीमीटर ओह्दी गैह्राई करी ओड़चै। जी। ठीक ऐ? ओह् ओह्दे च असी इक कोई पालीथीन दी कोई साफ सुथरी, साफ करी शीट, जां कोई इक आंदी ऐ पैरा बैंगनी, अल्ट्रावायलट रेजिस्टेंस शीटां होंदियां, जी। ओह् बछाई लैचै। ओह्दे बिच असी 10 लीटर पानी पाई ओड़ना, 10 सैंटीमीटर तक पानी दा उत्थै करी ओड़ना असी ओह्दे गड्ढे बिच। ते फिर असी ओह्दे च 10 सैंटीमीटर पानी करी लैना। फिर असी इसी 10 तो 15 किलो ओह् मिट्टी पाई लैनी, मिट्टी पाई लैनी। मिट्टी दे बाद असी ओह्दे च 2 किलो गोबर, जी। ते 30 ग्राम इक सुपर फास्फेट आंदी ऐ, ओह्दे च 18% फास्फोरस होंदी ऐ, ओह् असी ओह्दे बिच पाई सकने आं। ते एह् ओह्दे च फिर असी 500 तो 1 किलोग्राम अजोला लैना, ओह्दे गड्ढे च बछाई ओड़ना। तुहानू केह् लब्भना कि 14 दिन तुसी इसी दिक्खना, 14 दिन बाद ओह्दी प्रोडक्शन शुरू होई जानी, 14 दिन बाद ओह् बधना शुरू होई जाना। मगर जेह्ड़ा इक गल्ल तुसी इक नोट करनी ऐ, तुसी हफ्ते हफ्ते उसी दिक्खना, 5 दिनें च कोई अद्धा किलो, किलो गोबर, गोबर केह्ड़ा चाहिदा? 4-5 दिन पराना गोबर होए। पराना गोबर। मतलब ताजा गोबर निं कि सिद्धा गाई ने कीता ते असी सिद्धा ओह्दे च पाई ओड़ेआ, ओह् निं चाहिदा सानूं। 4 सो 5 दिन दा गोबर होना चाहिदा, ओह् असी ओह्दे च पाई दिन्ने। ते ओह् तुसी करियै ते 5 दिनें बाद असी केह् करना, 20 ग्राम दोबारा सुपर फास्फेट लैनी ते किलो गोबर लैना, ओह् ओह्दे च मिक्स करी ओड़ना, ठीक ऐ। फिर इक 10 दिनें च तुसी इक होर दोबारा याद रक्खना, 25 तो 30%, जी। 25 तो 30% जेह्ड़ा पानी जेह्ड़ा ओह्दे च पेदा होना ऐ, गड्ढे च पेदा होना ऐ, हां जी। ओह् असी कड्ढी लैना ते फिर इक ताजा पानी लैना, साफ पानी लैना, ओह् असी मिक्स करी ओड़ना। हां, हून जिसलै त्यार होई जंदा ऐ, 14 दिनें बाद, 15 दिनें बाद त्यार होई जाना। डाक्टर जी, हून एह् दस्सो कि जेह्ड़ा अजोला, ओह् किन्ने दिनें च जेह्ड़ा बनियै त्यार होई जंदा ऐ ते मतलब किन्ना किन्ना अस कड्ढी सकने आं? 14 दिनें च एह् बनियै त्यार होई जाना। ओह्दे बाद असी तुसी रोज दा रोज किलो तो 1.5 किलो कड्ढी सकने। डाक्टर जी, एह् दस्सो कि अजोला दी केह् म्हत्ता ऐ? म्हत्ता केह् ऐ कि हून तुसी दिक्खेओ कि, हां, में तुहानू पैह्लें ही सनाया कि बन्न घटी गेआ ऐ, मतलब कि जगह घटी जा दियां, जंगल बी निं रेह्, कुतै जेह्ड़े डंगर होंदे ऐ, पशु होंदे, उ'नें कुत्थै उ'नें ने चरना जाइयै। जी, जी। ओह्दे नाल केह् होंदा कि ओह् असी उस्सै कारण कि असी इक जगह, मतलब कि जेह्ड़ा अजोला च ऐ ना, अजोला तुसी किलो, 1.5 किलो लेआ, जी। ओह् असी जेह्ड़ा डेली असी पशु गी चारा दिन्ने आं ना, ओह् असी ओह्दे च मिक्स करी देइयै ना, साढ़ी असी ते 20 तो 25% दुद्ध दी क्षमता असी बधाई सकने आं। हां, जेह्ड़ा पोल्ट्री दा कम्म करदे ऐ, जेह्ड़ा मुर्गा पालन करदे ऐ, मुर्गी पालन करदे ऐ, ओह्दे च बी असी मुर्गी, जेह्ड़े ब्रायलर मुर्गे होंदे ना, अगर उसी बी अजोला देचै असी, ओह्दा भार बधदा ते कन्नै अंडे दी प्रोडक्शन बड़ी ज्यादा बधदी। बल्कि ते एह्दा इस्तेमाल अस केह्दे केह्दे वास्तै करी सकने आं? एह्दा इस्तेमाल असी पशुआं, जेह्ड़े डंगर दुधारू पशु होंदे, जेह्ड़े सानूं दुद्ध दिंदे, जेह्ड़े पोल्ट्री आह्ले होंदे, जेह्ड़े मछली पालन च होई गेआ, ते जेह्ड़े जि'यां सूअर होई गे, बक्करी होई गेइयां। खरगोश होई, बक्करी होई गेइयां, भेडां होई गेइयां, इं'दे अस यूज करी सकने आं, अस इं'दा इस्तेमाल करी सकने आं। जी, जी। ते केह्ड़ी केह्ड़ी फसलें उप्पर अस अजोला दा जेह्ड़ा जेह्ड़े पानी लाग्गै फसलां होन। हां जी। ते जि'यां धान ऐ, हां जी। पानी पर, धान च अस इसदा बड़ा ज्यादा इस्तेमाल करी सकने। एह्दे नाल असी 20% धान दी प्रोडक्शन असी बधाई सकने कि असी अगर अजोला एह्दे च होए, एह्दे च इक खरपतवार बी निं लग्गना, खरपतवार दा बी कंट्रोल होई जाना। सानूं ज्यादा खरपतवार मारने आह्ली जेह्ड़ियां दवाइयां होंदियां, ओह् बी मारने दी ज्यादा जरूरत निं पौनी ऐ, ओह्दे च साढ़ा बचाऽ होई जाना। डाक्टर साह्ब जी, जि'यां तुसें दस्सेआ कि दुधारू पशुएं आस्तै बड़ा जरूरी कि जेह्दे नाल जेह्ड़ी साढ़ी गौ मंझ जो बी ऐ दुद्ध बधांदी ऐ। एह्दे च केह् ऐसा ऐ जेह्ड़ा कि साढ़ी जेह्ड़ी गौ मंझ ऐ ओह् दुद्ध ज्यादा दिंदी ऐ? केह्ड़ा प्रोटीन ऐ एह्दे च? दिक्खो, एह्दे च प्रोटीन निं, एह्दे च बड़ा कुछ ऐ जी। प्रोटीन ते कक्ख बी निं, एह्दे च बड़े खनिज, मिनरल, एह्दे अमाइनो एसिड, एह्दे च विटामिन ए, विटामिन बी12, कैरोटीन, एह्दे च तुहानू होर केह् सनां तुहानू में, एह्दे च आयरन, हर इक चीज एह्दे च पाई जंदी ऐ। एह् मतलब कि इक किस्म दा इक पशुआं दा इक सदाबहार चारा ऐ, जिल्लै मर्जी तुसी होर चारे नाल इसी देई सकदे ओ। एह्दे च 40 तों 60% प्रोटीन पाई जंदी ऐ। में तुहानू इक थोह्ड़ा जेहा कंपैरिजन करियै दस्सी दिन्ना। हां जी। जि'यां इक असीं होर लैंदी ना, हाइब्रिड नेपियर बी इक चारा होंदा ऐ। जी। एह्दे च जि'यां एह्दा जेह्ड़ा बार्शिक उत्पादन होंदा ना, पूरा जेह्ड़ा साल दा उत्पादन होंदा, एह्दा टन 250 टन पर हैक्टेयर च होंदा। ते जेह्ड़ा अजोला दा होंदा ऐ, ओह् 730 टन हैक्टेयर च होंदा ऐ। ते इ'यां लुसर्न होंदी ऐ। एह् किसान भ्रावां गी सारा पता होना, किसान भ्राऽ अपने पशुएं गी दिंदे होने, उ'नेंगी सारा पता होना। ओह्दे च केह् ऐ, ओह्दा बार्शिक उत्पादन 80 टन पर हैक्टेयर च ऐ। ते जेह्ड़ा अजोला में तुहानू सनाया, 730 टन पर हैक्टेयर। ते कोऊ पी ऐ, सरगम ऐ, होर बी ऐ, ओह्दे च ओह् 35 टन दिंदी ऐ, ओह् 730 दिंदा ऐ। ते एह्दा जेह्ड़ा ड्राई वेट, एह्दा शुष्क भार जेह्ड़ा, सुक्का जेह्ड़ा भार होंदा ऐ, जी, जी। जि'यां में तुहानू पैह्लें सनाया हा, जेह्ड़ा हाइब्रिड नेपियर दा, एह्दा होंदा ऐ 50 किलो। ते जेह्ड़ा साढ़ा अजोला दा, ओह् 56, एह्दा जेह्ड़ा ड्राई वेट बी सारें कोला जैदा होंदा ऐ। होर एह्दी प्रोटीन दी मात्रा जेह्ड़ी हाइब्रिड नेपियर दी ऐ, ओह् 4%, ठीक ऐ। जेह्ड़ी बाकी लुसर्न दी ऐ, ओह् 3.2%, जेह्ड़ी कोऊ पी दी ऐ, 1.4%, जेह्ड़ी सरगम दी ऐ, 0.4%, ते अजोला दी ऐ 40.2%। तुस आपूं दिक्खी सकदे ओ कि अजोला दा किन्ना बेनिफिट ऐ। अजोला अगर असीं पशुएं गी देगे, अपने जेह्ड़े घर दे दुधारू पशु ऐ, जेह्ड़े पोल्ट्री चलांदे, ओह् मुर्गे पालन करदे ऐ, ओह् अपने मुर्गें गी देन, ओह्दा बी वेट बधान गे, ओह्दे एग दी प्रोडक्शन बी होग, ओह्दा दुद्ध दी उत्पादन क्षमता 20 तो 25% बधी जंदी। जी, डाक्टर साहब जी, खीरा च तुस साढ़े किसान भ्राएं गी अपनी तरफा कोई सनेहा देना चांह्दे ओ? सनेहा कि में आखना कि किसान भ्राओ, दिक्खो, जमीनां घटा दियां ते जंगल बी घटा दे, तुसी अपने पशु कुत्थै चराने? एही ऐ, तुहानू में इक आसान जेहा तरीका असी दस्सी दिन्ने आं कि अजोला दी खेतीबाड़ी करो। अगर एह्दे बारे च तुसी साढ़े कोलों जानकारी लैनी ऐ, तुसी चीफ एग्रीकल्चर ऑफिस च उं'दे कोलों जानकारी लेई सकदे ओ। एह्दा बीऽ बी असी तुहानू उपलब्ध कराई देगे, एह्दी बी साढ़े कोल ओह् ऐ। जी, डाक्टर साहब जी, तुसें कीमती समां कड्ढियै साढ़े स्टूडियो च आए, साढ़े किसान भ्राएं नै गल्लबात सांझी कीती, थुआढ़ा मता मता शुक्रिया। शुक्रिया, thank U, धन्यवाद। जी, करसान भ्राएं सुनी लैती ऐ भेंट वार्ता ते एक्सपर्ट गल्लबात करा दियां न। ते जे जमीनां घटङन ते जमीनें दे कन्नै कन्नै जेह्ड़े करसान भ्राऽ ऐ, ओह् अपने माल मवेशियें गी कुत्थै चारङन, ओह्दे बास्तै बी बड़ा इक आई जाना, मतलब, संकट ही ऐ, समझो इक घैंटी ऐ। ते एह्दे बास्तै करसान भ्राओ, असें जमीनां बी घटा दियां ते इसी अपनी जेह्ड़ी खेतीबाड़ी ऐ, ओह्दी बी असें पैदावार गी बढ़ाने बास्तै जेह्ड़ियां नमीं नमियां जेह्ड़ी तकनीकां न, जि'यां हून इ'नें एक्सपर्ट होरें गल्ल कीती ऐ, एह् सारियां गै अपनाना लोड़चदियां न। ते जिसलै करसान भ्राऽ गी पता नेईं लग्गै ते करसान भ्राऽ गी चाहिदा ऐ कि एह् एक्सपर्ट, जि'यां हून इ'नें आखेआ कि चीफ एग्रीकल्चर ऑफिसर, एह् जेह्ड़े साढ़े एक्सपर्ट बैठे दे न, ते करसान भ्राएं गी चाहिदा ऐ कि इं'दे कोला सलाह मशवरा लेइयै ते नमियां नमियां जेह्ड़ी तकनीकां न, उ'नेंगी अपनान ते अपनी कोला मती कोला मती जेह्ड़ी पैदावार ऐ फसलें दी, ओह् बी लैन ते मते कोला मता जेह्ड़ा मुनाफा ऐ, ओह् बी कमान। ते करसान भ्राओ, आओ सुन लैचे इक मिट्ठा जेहा डोगरी गीत, फ्ही करने आं अगली गल्लबात। लोको मिगी तांग सज्जनें दी, दिक्खो मिगी तांग सज्जनें दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ, दिक्खो असें तांग सज्जनें दी। लोको मिगी तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ, दिक्खो असें तांग सज्जनें दी। ओ डक्की डक्की रक्खै कन्नी, मन धोखा खाई जंदा। सभनें गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। ओ डक्की डक्को, ओ लोको मिगी तांग सज्जनें दी, दिक्खो मिगी तांग सज्जनें दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ, दिक्खो असें तांग सज्जनें दी। लोको मिगी तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। दिक्खो असें तांग सज्जनें दी। ओ डक्की डक्की रक्खै कन्नी, मन धोखा खाई जंदा। सभनें गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। ओ डक्की डक्की रक्खै कन्नी, मन धोखा खाई जंदा। सभनें गी पुच्छनी आं जेह्का कोई औंदा जंदा। कुतै थौह् सज्जनें दी पा। दिक्खो असें तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जनें दी। ओ जंदा जंदा आखी गेआ हो, ओ जंदा जंदा आखी गेआ, फोटो गी संभाली लेआ। सांभी सांभी रक्खै कन्नी, अक्खियें गी जाली लेआ। ओ जंदा जंदा आखी गेआ, फोटो गी संभाली लेआ। सांभी सांभी रक्खै कन्नी, अक्खियें गी जाली लेआ। ओ तक्की तक्की थक्की गेइयां राह्। लोको मिगी तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। दिक्खो मिगी तांग सज्जनें दी। अक्खियें दे पानी कन्नै हो, ओ अक्खियें दे पानी कन्नै प्यारै गी जगा करदी। खौरै जेह्का औना कन्नै बालें गी सजा करदी। ओ अक्खियें दे पानी कन्नै प्यारै गी जगा करदी। खौरै जेह्का औना कन्नै बालें गी सजा करदी। ओ तुं'दी साढ़ी जिंदू ऐ गी पा। दिक्खो असें तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जनें दी। ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जनें दी। ओ जंदा जंदा आखी गेआ हो, ओ जंदा जंदा आखी गेआ, फोटो गी संभाली लेआ। सांभी सांभी रक्खै कन्नी, अक्खियें गी जाली लेआ। ओ जंदा जंदा आखी गेआ, फोटो गी संभाली लेआ। सांभी सांभी रक्खै कन्नी, अक्खियें गी जाली लेआ। ओ तक्की तक्की थक्की गेइयां राह्। लोको मिगी तांग सज्जनें दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। दिक्खो मिगी तांग सज्जनें दी। अक्खियें दे पानी कन्नै हो, ओ जाना कन्नै बारें गी सजा करदी। ओ अक्खियें दे पानी कन्नै प्यारै गी जगा करदी। खौरै जेह्कै औना कन्नै बालें गी सजा करदी। ओ तुं'दी साढ़ी जिंदू ऐ गी पा, दिक्खो असें तांग सज्जने दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जने दी। ओ सुपने च रातीं मिगी याद तुं'दी आई सा, रज्जी रज्जी गल्लें च प्रीत तुं'दी पाई सा। ओ प्रेमी जट्टा भुल्ली गेआ राह्, दिक्खो असें तांग सज्जने दी, ओ साढ़े मनै आह्ला रेही गेआ चाऽ। लोको मिगी तांग सज्जने दी, दिक्खो असें तांग। जी, सुनी लैता करसान भ्राएं डोगरी गीत। असेंगी पूरी मेद ऐ कि करसान भ्राएं गी पसंद आया होना। ते करसान भ्राओ, जि'यां गल्लबात चला करदी ही कि इस बेल्लै जेह्ड़ी साढ़ी कनक फसल ऐ, ओह् पक्कियै त्यार होने पर ऐ। इस बेल्लै करसान भ्राओ, जेह्ड़ा असें ध्यान रक्खने आह्ली जेह्ड़ी गल्ल ऐ, ओह् एह् ऐ कि इस बेल्लै जेह्ड़ी साढ़ी फसल ऐ, करसान भ्राएं गी चाहिदा ऐ कि रोज अपने खेतर च फेरा जेह्ड़ा ओह् मारन, की जे साढ़ी जेल्लै फसल पक्की दी ऐ, चूहे दा इसलै बड़ा ज्यादा जेह्ड़ा ओह् ऐ, अटैक ऐ, ओह् साढ़ी फसल उप्पर होआ करदा ऐ, ओह् दिक्खने गी बी लब्भा करदा ऐ, की जे इसलै फसल च दाना बनी गेदा ऐ। ते चूहा केह् करदा ऐ कि ओह् जेह्ड़ा कनक दा जेह्ड़ा दाना ऐ, फसल दा जेह्ड़ी दाना ऐ, ओह् उसी टुक्कियै थल्ले दा ते फसल गी ओह् नुकसान पजांदा ऐ। ते करसान भ्राओ, जे असीं अपने खेतर च फेरा गै निं मारगे, ते पता निं कुत्थै कुत्थै चूहे ने साढ़े केह्ड़े केह्ड़े क्यारे च जेह्ड़ा नुकसान ऐ, ओह् करी ओड़ना ऐ। ते एह्दे च सानूं एह् चाहिदा ऐ करसान भ्राओ, असीं सवेरै, दपैह्रीं जां शामीं इक अद्धा जेह्ड़ा चक्कर ऐ, ओह् अपने सारें गै क्यारें च मारना जरूरी ऐ, की जे इसलै जेह्ड़ी फसल ऐ, ओह् साढ़ी पक्की दी ऐ। ते थोह्ड़े गै दिनें च साढ़ी जेह्ड़ियां बाड्ढियां, ओह् करसान भ्राएं करनियां न। ते जे असीं करसान भ्राओ खेतर च फेरा गै निं मारेआ, ते सानूं पता गै निं होग कि साढ़ी फसल च चूहा लग्गे दा ऐ कोई, मतलब ओह् ज्यादा बी नुकसान करी सकदा ऐ। ते ओह् जेह्ड़ा नुकसान ऐ करसान भ्राओ, ओह् इक साढ़ी जेह्ड़ी फसल दा जेह्ड़ी पैदावार ऐ, ओह्दे पर होना ऐ। जिसलै पैदावार पर नुकसान होएआ, ते करसान भ्राओ, सानूं जेह्ड़ा सानूं आमदन ऐ, ओह्दे च बी सानूं नुकसान होंदा ऐ। ते की निं असीं एह् सारियां गल्लां अपने ध्यान च रक्खियै ते बेल्ले सिर असीं अपने खेतर च जेह्ड़ा फेरा चित्ता ऐ, ओह् अपना लगातार मारदे रौह्चै, ते की जे साढ़ी फसल बी तंदरुस्त रौह्ग ते सानूं जेह्ड़ी फसल दी जेह्ड़ी पैदावार ऐ, ओह् बी शैल चाल्ली मिलग ते जेह्ड़ी आमदन ऐ, ओह्दे च बी साढ़ा इजाफा होना ऐ। एह् सारियां गल्लां करसान भ्राओ असीं ध्यान च रक्खनियां न। ते जि'यां में पैह्लें बी थुआढ़े कन्नै गल्लबात करा करदा हा कि जेह्ड़ी साढ़ी करसान भ्राएं दी जेह्ड़ी आमदन ऐ, ओह् दुगनी किस चाल्ली होनी ऐ? करसान भ्राओ, तां गै होनी ऐ कि असीं जेह्ड़े साढ़े एक्सपर्ट न, उं'दे कन्नै मिलियै ते असीं अपना जेह्ड़ा कम्म ऐ, एह् करचै। ते करसान भ्राओ, इसलै करसान भ्राओ, जेह्ड़ा बेल्ला ऐ, ओह् बी करीब 7 बज्जने पर न। ते करसान भ्राओ, एह् जेह्ड़ा कार्यक्रम किसान वाणी ऐ, हून तक दे एह्दे प्रायोजक हे कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। आत्मनिर्भर हो जाए। संकट के समय प्रधानमंत्री फसल बीमा योजना किसानों के लिए वरदान है। अब सूखा पड़े या बाढ़ आ जाए, कोई डर नहीं। अब ओले पड़े या कीट पतंगे फसल खा जाएं, कोई फिक्र नहीं, क्योंकि हमने लिया है प्रधानमंत्री फसल बीमा। बुआई से फसल कटाई तक हर जोखिम का दावा, न्यूनतम प्रीमियम पर अधिकतम भुगतान का वादा। योजना से हर साल जुड़ रहे हैं 5 करोड़ से ज्यादा किसान। अब आपकी है बारी। नजदीकी कृषि कार्यालय, सहकारी। करसान भ्राओ, एह्दे कन्नै गै साढ़ा अज्जै दा कार्यक्रम किसान वाणी खत्म होंदा ऐ। देओ मिगी इजाजत। चंगा जी, जै हिंद।